एला का भाटा कहिथे? ओला लमतुतरी भाटा कहिथे। ओ, एहे भाटा नहीं हे वा। का? ले पताल, ले पताल, 2 रुपया किलो पताल, भाटा हे, करेला हे, आलू हे। ए भौजी, बड़का चीज दिखत हस, कहाँ जात हस वो? मैं? हाँ? सब्जी बेचे ल जात हूँ। ए, का का धरे हस भौजी? का का धरे हूँ? हाँ? भाटा हे, पताल हे, करेला हवय। अरे, थोड़ा उतार के देखला भौजी। ले ना तो थोड़कन धरे लग गा। ए भौजी, हाँ? कतका किलो लगा टमाटर ला वो? टमाटर हा 2 रुपया किलो। ए भौजी, हाँ? मोर सस्ता माल नहीं चाहिए, मैं जात हों दादा। ए हे, तो रोगहा नहीं तो काबर रखवा हस रे भुइयां मा? ए सुन ना भौजी, हाँ? ए मोला आशीर्वाद कुछ देस का भौजी? बहुत बड़े आशीर्वाद दिए हो। ले, ले, ले। अब वो आ ना रे। अब देख भौजी, जितना प्यार से भौजी, भौजी कहात हूँ। तो बोहाबे। ए, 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 ए। जा दादा। ले पताल, ले पताल, ले पताल, भाटा हे, करेला हे, 2 रुपया किलो पताल। काय गा? काय बेचत हस वो? काय बेचत हस? साग भाजी बेचत हूँ। त का का रखे हस? पताल हे, अउ करेला हे, अउ भाटा हे। देखा तो। तो उतारबे का? तोर भाटा हे वो? ए, तोर भाटा हे वो? बारी के भाटा हे गा। अरे, बारी के भाटा हे। हाँ। का भाटा कहिथे एला? एला? हाँ? गोल गोल भाटा। एला का भाटा कहिथे? ओला लमतुतरी भाटा कहिथे। ओ, एहे भाटा नहीं हे वा। का? सिंगी भाटा नहीं हे वा। का सिंगी भाटा हे गा? अरे नहीं पता। दादा, बने अइसने रहिथे, डाहनी वाले के सिंगी भाटा कहिथे। ओइसनहा नहीं रखे करों गा मैं हा। नहीं। हाँ। ए हा का हे? काय गा? करेला हे, नहीं जानत हस करेला ला? अरे, कैसे कोचर गे हे? कोचरे नहीं हे गा, तोर आँखी ह कोचर गे, तेखर ले करेला कोचरे कोचरे असन दिखत हवय। ए हा का हे? करेला तो हवय गा। एकर ले, ओ, काय भरता वाले, बड़े वाले करेला नहीं रखे हस वो? नहीं, हम अइसने धरे हन, लेना हे त लेवा, नहीं तो हम जात हन, हमर तीर बने अब रुक ना टूरी, जाबे तो करबे। त कैसे लीटर लगाए भाटा के? कैसे टाइप के पागल आदमी हे भाई, भाटा ला कोनो लीटर में बेचही गा? अरे, हमर डहन तो लीटर में बेचाथे वो। ये हे, हमर डहन नहीं बेचा दादा, एला 10 रुपया किलो में बेचथों मैं हा। किलो में बेचथस? हाँ। ले तौल तो, 1 किलो तौल। 1 किलो तौला? तौल ना। हाँ। 1 किलो तौल। हाँ, हाँ, ले तौला। कहाँ कांटा कती हो? कहीं धरे। अरे, मैं अपन हाथ में तौल लेथों गा। अच्छा, हाथ में तौल लेथस? हाँ। ले त कैसे तौलथस हाथ में? ए दे, 1 किलो। वैसे नहीं कहे भोकवी, अजारा देथों कहिथे। किलो भर आज एला अजारा कहिथे। काय कहिथे? अजारा। कइसे धंधा करत हस टूरी, तोल धंधा करे ल तक नहीं आय। आय, अब लीटर में दे कहिथों, त ते कहिथस किलो में देथस, किलो में मांगथों, त ते कहिथस हाथ में दे, त दुनिया त हाथे में देथे, का में देथे? हाथ में देथे। भाई गे वो इच्छा नहीं होथे टूरी, ले जाने होती बहुत ग्राहक आ जाही। कैसे लगास भाटा ला? भाटा ला? हाँ। भाटा ला 10 रुपया के देथों गा, 10 रुपया में। कतना देथस? 10 रुपया में अब ले लेबे पाँच छह ठन। अजारा देथस ते, हाँ? हाँ, हाँ, अजारा देथों। त अजारा देथस ते में तोल पोसा जाथे हो? हाँ गा, पोसा जाथे। भाई गे वो, मैं लीटर में लेथों ना, त पूछत रहे हूँ वो। लीटर में लेथस? मैं लीटर में लेथन, हमर डहन लीटर में लेथन। अरे रोगहा नहीं तो पगला गे हस का गा, भाटा ल कोनो लीटर में ले हे? ये टूरी गारी वारी मत दे। नहीं तो का कर लेबे, गारी नहीं देहा त फोकट के अतका घाम में रेंगत रेंगत जात हँव, फोकट के मोला रुकवात हस, अभी आने जगह रुके रहितेंव त कत्ते कन मोर बेचा गे रहितिस। ले भाई, बोहा दे तो मोला नहीं जचत हे, ले धरबे। बोहा दे रहितिस, नहीं जचत हवय। धरबे, तोर असन आदमी लेना ही नहीं रहेगा, मैं सही बतात हँव। तो पूछे में का धंधा करत हस, ते पूछ लेथन। ले। भिखारी आदमी, 1 रुपया पैसा के ना कुछ के। ले उठा, ले जा नोनी, अगले गली धान बेच लेबे ना। तो मैं बेच बेच बड़ा बेचे रोगहा कहाँ के। ले भाटा ले, करेला ले, कुंदरू नहीं हे लेकिन ले ले। तुम तो करेजा भाई। काय गा? कैसन कन ओवरलोड सामान धर के घुमात हस वो? त कैसे करंव? सुन ना, ये साले कुकुर मन ना, हमर गांव कोई भी खूबसूरत लड़की आथे ना, औने पौने में ले छोड़ के साले लोग लीटर में लगा देथे, मोर दिमाग खराब हो गे, मैं दूरिहा ले देखा। कचर कचर, का कचर करत रही? सुन ना गा, तोला खड़े खड़े गोठियाना हे त थोड़कन उतरवा ले। भारी भरकम हे तोर सामान ह वो। त गा। कहाँ तोरे हो? हाँ गा, मोरे हवे। तोरे घर के खेती हे नहीं? बारी के गा, बारी के। अउ का का आइटम रखे? अउ नया आइटम? नया आइटम म हवय करेला अउ भांटा अउ एक टमाटर। टमाटर। हाँ। बिल्कुल। आहा, ये तो अभी अभी फ्रिज ले निकले तो इससे एकदम मस्त ठंडा लगत हे। नहीं गा, ताजा टोर के लाहन ना, त अइसने हमर टमाटर ह ना ठंडा हो जाथे। या फिर तोर हाथ के जादू हे का, जेन ल छू देथे ठंडा हो जाथे। हाँ। मोरो गर्मी बढ़ गे, हल्का छू देना ठंडा पड़ जाथे, हो कल प्लीज। ओ, काहे ना सब ऊपर दया नहीं करे करो। हाँ, अचानक देख देख के करथस। हाँ। त बता कइसे कइसे भाव चलत हवय फलानी एकर? ए मन के भाव चलत हवय, टमाटर ह 2 रुपया किलो। हैं? हाँ, टमाटर। अउ भांटा ल अइसने हजारा देथंव, हाँ। अउ करेला ल तको अइसने हजारा। मतलब one buy get one free। हाँ। अरे दादा रे, मैं थोड़ा देख भाई, चपक चुपका के देखत हंव, फुट फुटा जही ना त मेरे को झन बोलना हे ना। काबर के मैं हे ना, हिसाब से लेथंव अउ धर पकड़ अउ टमड़ के लेथंव मैं। वैसे तो कहिबे तोर सामान में कोई कमी नहीं हे। अउ हमर गांव में कोचलिन मन आथे, तेन मन अनाप शनाप माल बेचथे, एक झन तहीं हमर जी। अब जैसे कि मोला तोर सामान लेना हे, त कामा देबे बता ते। या त तराजू बाट तो हे ही नहीं जी। अरे जब हजारा देथंव कि कहत हस त का, कहत हस त का सुनत हस गा ते? अब मोर घर के मन कहि दे हवय कि जब भी जाना अउ ले किलो हिसाब में ही लेके आना, अइसे कि क्या नाप तोल करके एक ठो ना आगे ना एक ठो पीछे, अइसे कि तब मैं पूछत हंव। अरे भाई, ओइसनहा चीज मोर तीर नहीं हे, हजारा लेना हे त ले, नहीं लेना हे त रेंगे तीरन ले, मोर तीर अउ बनेच कन काम हवय। ए दे, अतना ज्यादा नहीं हे, टमाटर 5 किलो होही, अतना ला ले लहा, त ए करेला ह मर गई वो। एला बाय वन गेट वन फ्री में नहीं रखे हंव गा मैं हा। हाँ? ए, हजारा देथंव, लेकिन 10 रुपया के तोला अइसे मुठा भर दहंव, अइसे। मुठा भर? हाँ। चल, ठीक हे, तो लेकिन ना, लेन देन के अंदाज मोला बहुत पसंद हे जी। हाँ। हाँ, अउ तैं ना कभी कभी हमारे गली मोहल्ले पे अचानक आते रहना, ठीक है? ले ना तो एक काम कर ना, हाँ। One buy get one free हे, त मैं अतना ले लेथंव, एकर साथ तैं फ्री हो जाबे ना। मस्त, हाँ। रोगहा नहीं तो तोला एको कन लाज शरम लगथे। अरे, मत दे वो, साग बेचे ला हंव, अपन आप ला बेचे ल नहीं आय रे रोगहा। गारी मत दे, सिर्फ एक कान हे ना, तेन ह सिर्फ तारीफ सुने के तारीफ काबिल। लायक तो कामोच करत हस, समझे? तो तारीफ सुनबे। गारी मत दे, भले एक दू झापड़ झपड़िया के खींच के मार दे, मोर हाथ में दुख ले। अरे, जेन बात हे, तेन ल तहूं बता गा, त एकदम से मार लुरुर कुचुर, लुरुर कुचुर करत हस तैं। मतलब, मोला जेन करना हे, तेन करा, असन जगह निकलो। त? पैंट माल कहत हस, मतलब, तैं, है ना? ठीक हे, एक ठो तोर दे दे, गिर गे रहिस हे। अरे, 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 रोगहा, रोगहा, नहीं, नहीं। कइसे मोला पाके घुमाए बर? मोरे तो पार, ए पार के गाल मारो, ए पार के। ये बोले एक बार। ये दे ना। तोला तो मना, समझे? अब जा तो मैं रिपोर्ट करूँ। काकर प्रति रिपोर्ट करबे? मैं तो करते, मैं रिपोर्ट करता तो मुझे शादी नहीं करेंगे कि। अरे, सकल में का हे? तोर से शादी करा? कहाँ के बेर्रा नहीं तो। ए कुकरा चुंदा म अइसन हे, अइसन हे, ड्रामा रहिथे काला, परहा ला परहा मन कहाँ कहाँ ले मुंह ला उठा के आ जाथे भाई, कोयला खदान मन एकदम से रोगहा होवा। पूरा पान के मुंह।